नेपाल भाषा ख्यःया छम्ह हस्ती देवदास। देवदास मानन्धर नेपाल भाषा ख्यःया सकतां कथंया सक्रिय ज्या सनीफुम्ह व्यक्तित्व खः। वय्कः इन्जिनियर, शिक्षाविद्, संवत्‌विद्, लिपिविद्, अले नेपाल भाषाया आन्दोलनय् निस्वार्थ रूपं वंगु थ्यंमथ्यं 40 दँ न्ह्यःनिसें सक्रिय जुयाः न्ह्यानाच्वंम्ह व्यक्तित्व खः। पारिवारिक रूपं वय्कः सम्पन्न व्यक्ति। म्हसीका कथं वय्कः नांजाःम्ह भाषासेवी, उद्योगपति, राजनीतिज्ञ, धर्मसेवी लक्ष्मीदास मानन्धरया तःधिकःम्ह काय् खः। वंगु 2 दँ न्ह्यः आकाझाकां वय्कः ब्रेन हेमरेज जुयाः अशक्त जुयादिल। वय्कःया उसाँय् लंकेगु निंतिं महाराजगंजया नमन केयर सेन्टरय् तयाः वासः याकातःगु खः। ब्रेन हेमरेजया हुनिं देवदास मानन्धरं दच्छि तिलाः छुं हे नवाये मफुत। दच्छि लिपा बुलुहुँ वय्कलं थः छेँजःपिं, थः सत्तीपिं पासापिं म्हसीका हयेगु याःगु खः। वय्कःया उसाँय् बुलुहुँ बांलाना वयाच्वंगु व न्हापासिबें यक्व हे उसाँय् बांलाःगुलिं थुगुसी स्वन्ति वय्कःयात नमन केयर सेन्टरं वय्कःया हे छेँय् थँहिति हयेगु ग्वसाः छेँजःपिन्सं यानाच्वंगु खः। तर आकाझाकां वय्कः आइतबाः बहनी झीत त्वःता झाल। देवदास मानन्धर 70 दँयाम्ह खः, तर वय्कःया जोश जाँगर धाःसा पत्थाम्हसिबें छुं म्हो मजू। नेपाल भाषा ख्यलय् छुं न छुं युगान्तकारी ज्या यायेगु निंतिं सदां वय्कः न्ह्यानाच्वंम्ह व्यक्ति खः। इन्जिनियर खयाः नं वय्कलं गनं नं जागिर नयामदी। रुसय् वनाः रासायनिक इन्जिनियरिङ अध्ययन यानादीम्ह देवदास मानन्धरया व्यक्तित्वया खँ ल्हायेगु खःसा वय्कलं गबलें हे थःगु म्हसीका इन्जिनियर कथं व थः नांजाःम्ह अबु लक्ष्मीदास मानन्धरया काय् कथं बियामदी। वय्कलं थः छु खः, व हे म्हसीका बीगु यानादी। देवदास मानन्धर नेपाल भाषाया शिक्षायात राज्य स्तरपाखें मान्यता बीकेगु लिसें नेपाल भाषा ब्वनेकुथि ब्वंकेगु निंतिं पाठ्यक्रम तयार यायेगु ज्याय् निरन्तर थीथी विज्ञपिं नाप सहकार्य जुयाः ज्या यानादिल। वय्कलं नेपाल संवत्‌यात सरकारं मान्यता बियां जक मगाः, नेवाःतय्सं हे व्यवहारय् छ्यलेमाः धकाः न्हूदँ समारोह समिति च्वनाः तिथिपौ पिथनेगु ज्या यानादिल। गुगु तिथिपौ तिथि, वा व ला जक मखु, चन्द्रमास कथं गुकथं तिथि हिली धकाः चित्रांकन यानाः तिथिपौ पिथनादिल। व नेपाल संवत्‌यात विक्रम संवत् थें व्यवहारय् छ्यले ज्यू धकाः उगु तिथिपौ पिथनादिल। गुगु तिथिपौ आः तक नं न्हूदँ समारोह समितिं पिथना वयाच्वंगु दु। देवदास मानन्धर नेपाल भाषा ख्यलय् गनं नं छथाय् जक लिकुना मच्वं। नेपाल भाषा ख्यः व नेवाः जातिया म्हसीका ल्यंका तयेगु निंतिं न्हून्हूगु कथंया ज्यात याःगु दु। नेपाल लिपिया सवालय् नं वय्कलं नेपाल लिपि गुथि नाप जानाः रञ्जना लिपि, प्रचलित लिपियात सरल कथं छ्यलाबुला हयेगु निंतिं तःदँ तक ज्या यानादिल। देवदास मानन्धर थुलि जक मखु, नेवाः संस्कृतिया ह्यःमि नं खः। थँहिति त्वालय् दाफा स्यनीगु निसें थीथी बाजं संरक्षणया निंतिं वय्कलं ताःई तक ज्या यानादिल। देवदास मानन्धर उज्वःम्ह व्यक्ति खः, गुम्ह न नां माः, न दां माः, न सम्मान हे माः। भाषा ख्यलय् ज्या यानाः वय्कलं छुं हे कथंया लबःया आशा मयाः। थःगु जीवनकाछि नेपाल भाषा ख्यलय् बी फुगु योगदान यानादीम्ह खः। देवदास मानन्धरया मेगु विशेषता धयागु वय्कः अतिकं हे निर्भीक व्यक्ति खः। सुयागु न्ह्यःने क्वछुना मखु, छ्यं धस्वाकाः नेवाःतय्गु निंतिं सः तइम्ह व्यक्ति खः। अथे जुयाः देवदास मानन्धर गुगुं नं संघ संस्थाय् नायः जुयादीगु मदु, छ्याञ्जे जुयादीगु मदु, दुसा बस देवदास हे जुयाः ज्या यानादीगु दु। लिपांगु इलय् देवदास मानन्धर नेपाल भाषाया आन्दोलन, नेवाः आन्दोलन, नेपाल भाषाया साहित्य, संस्कृति लिसें नेवाः व्यक्तित्वपिनिगु योगदानयात संग्रह यायेमाः धइगु बिचाःयात ज्वनाः वय्कः थः हे क्यामेराम्यान, सम्पादन, स्क्रिप्ट च्वयाः थःगु हे नामं देवदास मानन्धर नेवाः म्हसीका धकाः युट्युब च्यानल चाय्कादिल। उगु इलय् वय्कलं धयादीगु याः, थ्व युट्युब आः तत्कालया निंतिं मखु, सुनानं मस्वये नं फु। तर नेवाः जातिया अध्ययन यायेगु निंतिं कन्हय् थ्व युट्युब च्यानल महत्त्वपूर्ण जुइ। वय्कलं थथे धयाः थः याकःचां हे सलंसः नेवाः ज्याझ्वःया भिडियोत कयाः युट्युबय् तयादिल। गुगु युट्युब वय्कलं धयादी थें आः नं उतिकं हे महत्त्वपूर्ण संग्रहालय कथं जुयाच्वंगु दु। देवदासं थः बल्लाःबलय् नेवाःतय्गु निंतिं याःगु सकतां ज्या गनं नं सितिं वंगु खने मदु। देवदास धात्थें हे नेवाः ख्यलं अतिकं लुमंके बहःम्ह व्यक्तित्व खः। देवदास मानन्धरलिसे अतिकं सतिक जुयाच्वंपिं व्यक्तिपिन्सं धायेगु या, देवदास स्वयं नेता ला जुइ फइ मखु, तर नेताया छम्ह बांलाःम्ह सल्लाहकार जुइ फइ। धात्थें खः, देवदास झीगु निंतिं अतिकं बांलाःम्ह छम्ह सल्लाहकार खः। थुकिया अर्थ थ्व हे खः कि वय्कलं नेवाःतय्गु निंतिं चिचिधंगु ज्या यानाः लिपाया निंतिं युगान्तकारी जुइगु पलाः छिनादिल। वास्तवय् वय्कः छम्ह बौद्धिक व्यक्तित्व खः। तर वय्कलं थःके दुगु बौद्धिकता गुबलें न्ह्यब्वयामदी। न्ह्याबलें छम्ह सामान्य नागरिक, न्ह्याबलें छम्ह भाषा ख्यःया सामान्य कार्यकर्ता कथं थःत ब्वयादिल। देवदास मन्त। तर देवदासं नेपाल भाषा ख्यःया निंतिं यक्व ज्याया भाला झीगु ब्वलय् त्वःता थकूगु दु। देवदास मानन्धर अमर जुइमा, वय्कःया म्हगस झीसं पूवंके फयेमा। अपरेसन यायेत यंकाः। खँ ल्हाये मते धयादिसँ नि। नेपाल भाषा ख्यःया छम्ह हस्ती देवदास।